आदिवासी समाज ह ये विधेयक बर बहुत आपत्ति करे रिहिस। ये विधेयक म आदिवासी समाज के बहुत नुकसान हे। आदिवासी जमीन ल हड़प ली भाजपा सरकार हर। ये सब बात मन ला आदिवासी समाज हर मन सब समाज के बीच में बैठक में रखिस, तब समाज ह ये मुद्दा ला बहुत गंभीरता से लिस अउ एकर बर 146 ब्लॉक में धरना प्रदर्शन करिस। ए चीज से घबरा कर भाजपा सरकार हर ए मुद्दा ला वापस ले हे। एमा कोनो भाजपा के जीत नहीं हे, ए आदिवासी समाज के जीत हे। कर दबाव में आके, कांग्रेस के दबाव में आकर सरकार ला पलटी मारना पड़ही। ये तैयारी में बैठे रही सरकार कि आदिवासी मन की जमीन ला धीरे धीरे करके हड़पना है। सब आदिवासी मन भाई जाग गए, कांग्रेस के लोग जाग गए, ते कारण मजबूरी में सरकार ला यू टर्न लेके इस फैसले को वापस लेना पड़ही। कहावत है, बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना। वही बात चरितार्थ होवत है आज कांग्रेस पार्टी के ऊपर। जम्मो आदिवासी समाज के आज भी पूरा पुरखा मन के से लेके आज तक पूरा आस्था आज भी भारतीय जनता पार्टी ऊपर बने हुए हैं। और जोन भी बात आदिवासी मन के हित के होही, आदिवासी क्षेत्र के होही, भारतीय जनता पार्टी ओमे पूरी तरह ओखर मन के साथ है। लेकिन यहाँ जेन मन आदिवासी भाई मन ला भुलियारिन और जेन मन भ्रमित कर दिन, तो कहीं ना कहीं एकर सजा आदिवासी समाज के पूरा भाई मन ओमन ला दिही। आज हमर मन के नेक नियति पूरा तरह से वहाँ के विकास करे के रहिस हे, लेकिन कहीं ना कहीं एमे आज एक प्रकार के वहाँ के भ्रम की स्थिति पैदा करिन। जबरन ए विधेयक ला लेके कई प्रकार के बात बतंगड़ करिन एमन कि ये विधेयक औद्योगिकरण के लिए फलाना है, ढेकाना है। एकर कहीं ना कहीं एकर दूरगामी परिणाम कांग्रेस पार्टी ला आने वाले चुनाव में भोगे ल पड़ही।